माँ। हाँ। के करो हो? साफ सफाई पाछे कर लियो, एक बार नाश्ता रेडी कर देते ना, हॉस्पिटल में लेट होऊं मैं। तो बना दूंगी बेटी, किमे बना भी दिया था। देख, नहा तो ले सै अर बेरा ना के के लगा ले सै। के लग गया? वो लग रहा फुसका सा। ए माँ, जल्दबाजी में इसा हो है। तू एक बार छोड़ दे इस बारी ने, और तू चाल मेरे गेली, चाल नाश्ता करा दे। चल। जी कौन? शालू कौन है? शालू तो मैं ही हूँ, आप कौन हो? मैं संजय का पापा। ओ। पहचान की होगी बेटी, कौन संजय? नमस्ते अंकल जी। राम राम जी। हो रही है थारी राम राम। के लेगी संजय के जीवन में तै जाण का? के मतलब है थारा? न्यू क्यूकर बोलो मेरे ते? क्या खातर उस धोरै फोन करया है रे तू? थारा बेटा करे है, ठीक है? और बेटा क्यों, थारी तो बहू भी म्हारे धोरै फोन करे है, बताती क्यों ना माँ? बात सुन लो जी, अपनी बेटी ने समझा लो, समझदार हो रही है या, पढ़ी लिखी है, डॉक्टरी पढ़े है। तमने लोगां का जीवन बचाणा चाहिए, तम लोगां के घर उजाड़न लाग रहे हो। बस करो, बहुत होगी थारी। आई बात समझ में? एक तो जब बात का ना बेरा हो ना, तो बोलना नहीं चाहिए आदमी ने। पहले बात तोलो और फिर बोलो। एक साल तक तेरा छोरा मेरा क्लिनिक का चक्कर काट्या करदा। उस टाइम तो मन्ने बेरा भी ना था वो शादीशुदा। और उसके बाद थारी खुद की बहू रोणे रोवे है, अक बेटी हमने तो तलाक चाहिए, तन्ने ब्याह के ल्यावांगी। फिर म्हारी गलती किस मुंह तै काढो हो? तो फिर या मेरे घर की कहानी है, मेरे घर की कहानी ना मैं सुलटूंगा। समझाओ अपनी छोरी ने, म्हारे घर के मामले में बीच में बोलण की इसने कती जरूरत नहीं सै। या कहानी तेरे घर की कोनी, या कहानी मेरे घर की भी है। तेरा छोरा मेरी छोरी का हाथ मांगण आया सै, और अपनी हद में रहिए, हद पार मत करिए। और मेरी बात सुनो, बेटे के बाप हो तो इसका मतलब यो कोन्या अक कुछ भी बोल जाओगे मेरे घरां खड़े होके। पहली गलती थारे छोरे की है। अर गलती क्यों है? अगला उसने पसंद ना करता। जब मेरे ते ब्याह करना चाहो ना, तो मैं उसके साथ खड़ी हूँ। बात सुन ले कान खोल के, जो मेरी बेटी चाहोगी ना, वो ही होगा। क्यों, खुदा लाग रही सै तू? हाँ। और खुदा लाग रही सै तेरी छोरी? लाग रही है। तम लाग रहे होगे खुदा, ना भगवान समझो अपने आप ने तमी। माँ। बात सुन ले। चपेट दूंगी। नहीं, बात सुन ले, तू औरत सै, अगर जे तेरी जगह कोई मर्द माणस होता ना, इस हाथ ने कांधे में तै उखाड़ कर दूसरे हाथ के हथेली में धर देता बनवारी। बनवारी, कह दिया है मैंने। बात बताऊं, किसे मर्द माणस हो, हाँ, जो खुद का घर का सुलझा ना, तम आड़े करवाण आए हो। राखो फिर अपने बेटे तो और किसने कहूं जाके? तेरी माँ ने कह ना, तेरी माँ ने कह ना। नहीं। फालतू मत ना दूर हो जा, पाछा हो जा, तेरी माँ ने समझा ले। बांदरी की तरियां चढ़ चढ़ के सर पै आवण लाग रही। बहुत अच्छी तरियां समझा दूंगा, नहीं तो तुम न जाणो हूं मैं के चीज हूं। उस घर में उस घर में न्यू क्यूकर ब्याह कर देगी, न्यू क्यूकर ब्याह कर देगी? नहीं, समझाती क्यों ना? क्यों? तेरे घर की बहू। क्यों? इस देश में आग लाग रही है और छोरे कोन्या? मेरे छोरे में इसा के खास है? के खास है इसा? मेरे छोरे में खास है। तू इसने समझा, इसने समझा, पढ़ी लिखी सै, किसे दूसरी जगह ब्याह देगी। मेरे छोरे ने क्यों लूटण लाग रहे हो? क्यों मेरा घर बर्बाद करण लाग रहे हो दोनों जणी माँ बेटी मिलके? मेरी छोरी का पीछा पड़ रहा है तेरा लाल। हाँ, मेरा लाल कोन्या लाग रहा, इसने फंसा रखा है। आ गई छोरी। सच में लेट, दिन ही खराब है, सबेरे तै कड़ै आया मुंह माथा दिखवाणे। बस टाइम तै ऑटो मिल जा। ओह, सारे दुश्मन आज से टकराऊंगे मन्ने। ओ हेलो, रुक तो 1 मिनट। तू मन्ने नू बता, के चाहवै तेरी बाण? के चाहवै है? मन्ने आप ती कुछ कही है? जो बात कहनी थी मन्ने आप ती मैं पहले कह गया था। कहेगा? तू क्यों कहेगा? तेरी बहन है ना, एक तो किसे संस्कार दिए मेरा समझ में नहीं आते। नू बता, धणी तो नू चाहवै है कि मैं उसने छोड़ दूं, हैं? और सुसरा, सुसरा नू चाहवै है राख लूं। के बात है? के चाल रहा है सुसरा बहू का मैं? मेरी बात सुने, जबान संभाल के बात करे। मैं जबान संभालूं? हैं? मेरी जिंदगी में आग लगाण पे उतर रहे हो भाण भाई, जबान मैं संभालूं? हाँ। मैं है ना भीतर करवा दूंगी उसका सुसरा ने भी, तन्ने भी, गेल तेरी भाण ने भी। अच्छा। अपनी या गंदगी है ना अपने तक रखो, मेरे घर आने की जरूरत नहीं है। सुनो, एक बात बताऊं आपने, औरत हो इसलिए मैं चुप हूँ। औरत हूँ तो डर के कोनी रहूं। तो मैं भी डर के कोनी रहूं, जो ये आप धमकी देने लाग रहे हो ना। तमे तो क्यों डरोगे? नंगपणा खंडा रखा है ना तमने तो मिलकर भाण भाइयां ने। भाण है खड़ी छोरियां ने टोकै है, मेरी बहन नू, मेरी बहन, बाण इसी, मैं नू कहूँ, के शब्द यूज मैं नू कहूँ, सिर्फ देख, अपनी जबान का कंट्रोल रखो। सुसरे ने तेरे ने भी उसने समझा लिए, ठीक है? उसका जो सुसरा गया है ना मेरे घर, हाँ, सबेरे पहले लेके बहू की मात है। सुनो, देख, इस बात का मन्ने नहीं बेरा, के बात है उनका घर में, के चल रहा, नहीं चल रहा। जिस दिन मैं मेरी भाण लेके आया था, उस दिन पाछे मैंने कोई कांटेक्ट नहीं करया है। इब वो उनकी घर की बात, वे जाणे क्यों आया है, के करण आया है। अजीब खानदान, ठीक है ना, अजीब खानदान। जब खुद का पलड़ा भारी करना हो, तो भाई मात भर का जा मेरी भाण और मैं भाण खातर कुछ भी कर दूं, और जब खुद का भाण का खानदान गलती में आ जा, तो बोला मेरी तो बातचीत ना होती, मैं तो उससे कोई कांटेक्ट ना रखता। क्या बात है, सारे बिना तली के लोटे हो गए घर में? हाँ, तो झूठ थोड़ी बोलूं हूँ, कोनी होंदी बात मेरी उस परिवार तै। लेकिन एक बात याद रखिए, चाहे तम कुछ कह लो, मैं अपनी भाण का ही साथ दूंगा। और रही बात, अगर मेरा मौसा थारा घर ना आया है ना, तो अपने बेटा घर बसाण खातर आया सै, ना कि उजाड़न खातर। अच्छा, एक बात बताऊं, कान खोल कर बात सुन लो, सारा खानदान के लाग जाओगे ना तो भी, ईब तो मेरी जिद ही बंधगी, ईब तो मन्ने ब्याह उसे छोरे तै करना है, और जी करे ना वो कर लियो थारे पर। मेरी बात सुनो, या जिद है ना, या जिद ही बन के रह जाएगी। इस जिद ने भी मैं पूरी ना होने दूं ना, जब तक मैं जिंदा हूँ। अच्छा, फिर तो मैं तेरा जिंदा ही ना छोड़ूंगी। जब मेरा ब्याह तेरा मौत पै होणा है ना, तो तू भी मरेगा, और मन्ने कोई और मारना पड़ गया ना, तो वो भी मरेगा। इब तो बीच में होता हूँ। सिर्फ सोच सको हो, मार ना सकदे ने। के बात, इतना कमजोर समझ लिया के मैं? न्यू ना सोचियो ने एकला हूँ, मानू हूँ मेरे माँ बाप का हाथ सर पे कोनी, पर एक तो तेरा मौसा और एक तू, थारी या जो गंदी मेंटालिटी है ना कि लुगाई जात है तो किमे ना कर सके। मेरे घर में खड़ा होके न्यू कहता ना, कोई मर्द माणस हो तो काढ दो। इब उसने मैं न्यू दिखाऊंगी, जब लुगाई अपनी जिद पै हो ना, तो 100 माणस भी कमजोर हों उसका आगे। अर इब देखिए जो होगा, उसका जिम्मेदार तुम खुद होगे। तेरी जो जिद है, अड़ी रह, लेकिन मैं भी अपनी जिद पै अड़ रहा हूँ, याद रखिए। चाचा, राम राम। मुरारी, आ जा बेटा, राम। किस तरह माथे नै पकड़ी बैठा है? भाई, के करूं, माथे नै ना पकड़ूं तो और के बताऊं बेटा, तन्नै बेरा तो सै घर में कहाणी के चाल रही है। संजय का भाई घर उजड़न के मां दिखै है मन्नै, के बताऊं। चाचा, फिर तेरी जगह कोनी किते तै? मेरी जगह? भाई, मेरी जगह नै के धोखा है? मन्नै तो डर इस छोरे का लागै है, कदे तड़के नै कोई सा कदम ठा ले, या बहू भी कित्ते की ना रहे, यो घर भी किसे दीन का ना रहे। मन्नै कोई चिंता ना है और। चाचा, तेरी चिंता बिल्कुल जायज सै, लेकिन उननै तेरी और तेरी इज्जत की तो कती चिंता कोनी। ब्याह के ल्याया था छोरे नै, ठाट बाट तै ल्याया था, ईब के करी उननै तेरे गेली? अरे बेटा, फिर मैं के करूं? मेरे तो बात समझ में ना आ रही। कोई तो ऐसा समाधान हो जिससे इस घर में शांति बनी रहे। इब करूं तो करूं के, ज्यादा माथा पकड़े बैठा था, बता। समाधान बताणा नै तो आया हूं मैं। पहले तो न्यू बता, बालक अर चाची कड़ै गए? वे तो बाहर नहीं जा रहे हैं भाई, कोई किमे काम लिकड़ रहा है, कोई किमे काम लिकड़ रहा है। तो मेरी बात ध्यान तै सुन, तू ले किसी वकील की सलाह। वकील? बेटा, फिर वकील की बात, फिर वाहे बाचा कोर्ट कचहरी, दुनिया में बात उठेंगी, उजागर हो जाएंगी। आज धोयां नै बेरा है, तड़कै सौयां नै बेरा पटेगा। बेरा इज्जत बेइज्जती वाली बात हो जाएगी। बेरा पाटणा तो भी पाट रहा हो, तेरा घर बच जाएगा। मानदे कोन्या, वकील ऐसी गांठ बांध देगा, तेरा बसाया घर नै उजाड़ा है ना, 2 मिनट में गांठ बन जाएगी। भाई, बात तो तू भी सही कहे, दिमाग में तो मेरे भी बैठ गई या बात, क्योंकि वो छोरी और उसकी माँ दोनों की दोनों चंभो चाली, तेरह ताली सै कती, वा उस तै ऊपरली पाट, वा उस तै ऊपरली। मैं उनके घर नै चला गया, दोनों की दोनों मेरे सर के ऊपर न्यू खाओ पाड़ो, वा उस तै पहले घुरकी घालै बांदरी ढाळ, वा उस तै पहले, मैं तो पाड़ दिया उन तो उननै। चाचा, इसे बात खातर समझाऊं हूँ। चाचा जिद आवैंगे ना, टोपी पहर की खाकी वर्दी आले, डंड के न्यू कर दे, अपना आप लंबे हो जाएंगे। ठीक है भाई, इस बात का समाधान पुलिस से करेगी, नहीं तो मन्नै तो इस बात की चिंता है। मैं उनके घर नै गया था, कोई सी लत्ते कपड़े पाड़ कर जो कोई इल्जाम ला दे, तो मन्नै तो मरना पड़े डूब के। चाचा, मैं तो न्यू कहूँ, दो चार टिंगर का और दो चार चाची का भी कुत्ता को मरवा दे, ना डाट तै मरवाए दे, न्यू भी ना ये ऊपर को होंगे ना तो। ठीक है। और तेरी माटी में इज्जत रुल जाएगी। ना, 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 ठीक है, तेरे जिसे गाभरू जवान बालक मेरे धोरै रहे। अरे मेरा बेटा, तन्नै तो मेरी आँख खोल दी ना या बात बता के। फूटे दीदे में जणू दवाई का टोपा घाल दिया रे, तन्नै तो मेरे मगज में दीवा चसा दिया, मेरी बत्ती जला दी, बेरा पट्या है ना मन्नै करना के है। मोटरसाइकिल ल्या रहा होगा? बिल्कुल लेकर, देख, मैं जाऊंगा एकला, मन्नै बीच में ना लिए, मैं तन्नै राय देण नै आया था और मन्नै जाणा खेत में, फोन आण लाग रहे हैं श्री के बार बार में। ठीक सै भाई, तू जा, मैं एक बार फिर वकील दो। अरे, मैं मना देती तो पटक दिए। अरे चाचा, मैं नींदन जाऊंगा ना, तू आ जी आराम तै तैयार हो के। ठीक सै बेटा, तू जा, मन्नै के टिक्की बिंदी लाणी है, बता, तैयार होया हुआ बैठ्या हूँ। गंडा तो बंधा। कोई ना भाई बनवारी, चाल, आप मरे स्वर्ग दिखेगा, तड़के आके बेरा जा। चाल भाई, कोई वकील कर कहा। वो तो काम चालै कोन्या, कुछ ना कुछ तो जुगाड़ बैठाना पड़ेगा, तो खरी बेइज्जती करेंगे तो। शालू, के बात है? हाय हेलो भी ना करती तू तो आज। के हाय हेलो करूं यार, बेड़ा गर्क हो रहा जिंदगी का। बेड़ा गर्क, बैठ तू पहले एक बार। के के बात होगी? क्यां ताती हो रही इतनी? ये ताती होण की तो बात है। मेरे सर पै बाप अर गेल भाई कोन्या नै, दुनिया नू सोचै है अक तम किमे कह दियो, डर जागी। देख, पहला तो तू शांत हो, मन्नै नू बता बात के हुई है? के बताऊं यार निशु, तन्नै तो बेरा ही है, मैं रिलेशनशिप में हूँ। तो संजय। अच्छा, हाँ हाँ, उसने तो बहुत बढ़िया ढाल जाणू मैं। डॉक्टर संजय की बात करे है ना? हाँ यार, डॉक्टर संजय की बात करूँ। स्टार्टिंग में यार ना बेरा था वो शादीशुदा है, ठीक है, बाद में बेरा पाटा कि वो शादीशुदा है। और फिर बोला कि कोई ना, मैं तलाक लेऊँ। वा घरां चली गई, हमने भेज दी, तलाक लेऊँ, मैं वापस आ गई। यार रोज नई प्रॉब्लम आवे है। कदे उसकी मम्मी और उसकी जो सिस्टर है, वो मेरे ते बाकायदा मिली है, मैं घर भी गई हूँ। बोला, "बेटी, हम तो थारी सपोर्ट में हाँ, शादी करवावांगे।" आज सवेरे यार संजय का बाबू म्हारे घर आया था, इतनी बदतमीजी करके गया है, अब मैं बता नहीं सकती। नू कहवे, बोले, "लुगाई हो तम, घर पाड़ती हांडो हो दुनिया की।" कोई मतलब है यार? जब उसका छोरा रिलेशन में आया था, जब यो बाबू कित चला गया था, जब तो झूठ बोली। अर बेबे, इब यो रिलेशन मेरा भी जिद्दी बन गया। मेरे ते झूठ बोल के है ना, इनने सब किमे गेम खेला है ना, मैं भी इब तो ब्याह करके ही दिखाऊंगी। देख शालू, मैं मानू हूँ तेरे ते एक गलती होगी। नू बता, या गलती दोबारा क्यों करण लाग रही है? जब अगला ब्याह ही कर रहा है तो तू छोड़ क्यों देती? यार कोन्या, वो कोन्या राखना चाहता, उसने राखा भी कोन्या। जब उसकी माँ खुद का वो कहण लाग रहा है, वो तलाक लेने तैयार है, पर उसका बाबू ना होने दे रहा यार। वो मेरे साथ रह के खुश है। अच्छा, तो या बात सै, या तो समस्या ही है। पर देख, इसमें मैं भी कुछ नहीं कर सकती और कोई कुछ ना कर सकता। चल, जद होवेगा ना, इब देखी जागी। फिलहाल तू चाल, पहले ही वार हो रही है। ठीक है बेबे, चल। हल तो मन्ने निकालना पड़ेगा और कोई कुछ ना कर सकता इसमें। आजा। राम राम जी। राम राम जी। ये एडवोकेट प्रीति का घर यही है जी? हाँ जी, मैं ही हूँ। अच्छा, अच्छा। बैठो। हाँ, ठीक है बेटा। मेरा नाम बनवारी है और आपके पास फोन भी आया हो, मैं रणबीर फौजी ने भेजा हूँ। हाँ जी, उनकी कॉल मेरे पास आ गई थी। अब बताओ, आपको परेशानी क्या है? के बताऊँ आपने, बस मैं तो घर सा गया, घर न्यू लगा ल्यो जी, कति मेरा है ना आज कति खत्म होण की कगार पे है, उसने बचा ल्यो एक बार। अब बात तो बताओ। देखो जी, मैं आपने बताऊंगा बात के है। मेरे एक बेटा है, इकलौता है, ठीक है, और जो मेरी बोहड़ी आ रही है ना, उसके जो पिताजी थे, वो मेरे बहुत बढ़िया दोस्त थे। आज वो इस दुनिया में नहीं है, लेकिन मरण ते पहला उनने मेरे ते एक वादा लिया था कि मैं अपने बेटे की शादी उसकी बेटी के साथ करूँगा। और तो मन्ने अपनी जबान के चक्कर में अपने घर आल्यां ती क्यूकरे भी मना के, हाथ जोड़ के, पां पकड़ के, और मन्ने वो राजी कर लिए और इनका ब्याह करा दिया। लेकिन छोरा नाराज था उसकी गेल्या ब्याह करने में। मन्ने न्यू सोची, कोई बात ना, जैसे जैसे टाइम बीतता जागा, इनके मन मिलते जाएंगे, इनके शिकवे दूर हो जाएंगे, अपने दोनों एक दूसरे ते प्रेम भी करण लाग जाएंगे। लेकिन वकील साहब, कहानी कति उलट, और मेरा छोरा है, वो एक लड़की के चक्कर में पड़ रहा है। वा लड़की उससे ही गेल्या डॉक्टरी वाक्टरी करे है। इब मैं उसने समझाऊँ हूँ, वो मानता कोन्या, वो तलाक पढ़ रहा है, और मैं न्यू चाहूँ हूँ कि इनका तलाक ना हो। अच्छा, आप नू बताओ, जिस लड़की के साथ उसकी शादी हुई थी, वा राजी है तलाक देण ने? देखो जी, तलाक करवावण ने ना तो वा राजी, ना मैं राजी, और ना वो बहू का भाई राजी। तो फिर तो तलाक नू होवे ही कोनी। अच्छा, फिर मैं न्यू चाहूँ, इनका तलाक तो खैर कोन्या होवे, वा बात तो आपकी ठीक सै, लेकिन इस घर में उस बहू के पाछे पड़े रहे ना जो, उस चीज का मन्ने समाधान बताओ। एक तो मेरे बेटे के जीवन में उस लड़की का बहुत बड़ा हाथ सै, वा उसके फोन के ऊपर चिपटी ए रहे कति, ना तो वो छोरा टाइम पे टूक खांता, ना टाइम पे कोई काम धाम करता, फोन के लाग्या रहे। वा छोरी ना होते हुए भी म्हारे घर में 24 घंटे खड़ी रहे। बताओ, मैं इस समस्या का क्यूकर समाधान करूं जी? मैं तो है ना कति, मेरा तो जीवन बर्बाद करके धर दिया उस छोरी ने और उसकी माँ ने। दोनों की दोनों एक तै बध के एक सै। तो एक काम हो सके है, आपकी बहू ने आप थाने ले जाओ और वहाँ पे एक छोटी सी कंप्लेन होगी, वो लिखवा दो। अगर वे उस तरह मान जाएंगे तो ठीक है, नहीं तो और भी तरीके हैं। ठीक है जी, यो काम आपने ठीक बताया, मैं आज चल्या जाऊँ। लेकिन जी, इस बात का समाधान जरूर करियो। आपकी फीस जो भी आपकी बने ना, मैं गरीब सा माणस हूँ, लेकिन जितने आप कहोगे ना, मैं आपने उतने पैसे देण ने तैयार सूं। पर बेटी या जो गऊ गार में धसी खड़ी सै ना, बेटी एक बार इसने बाहर काढ ले, एक बार मन्ने उभार दे मेरी बेटी, बहुत गरीब आदमी सूं। देखो अंकल जी, हाथ तो जोड़ो मत ना, मैं भी आपके बाळकां जिसी हूँ, और जितनी मेरे ते मदद होगी ना, मैं उतनी करूँगी आपकी। ठीक है, तो वकील साहब, फिर मैं चालूँ हूँ। आपने ज्यूकर कही है ना, उस हिसाब तै मैं अपनी ले जाके बहू नै और वो पर्चा दर्ज करवा दूँ, फिर देखांगे जी, आप जिसे स्याणे माणस सै, समाधान कोई ना कोई काढेंगे। ठीक है अंकल जी, कोई भी प्रॉब्लम हो ना तो आ जाइयो घर में, ठीक है? अच्छा बेटा। हाँ। खुश रहो। ए राम रे। राम राम आंटी। राम राम बेटा। के बात, कौन भाई? पिछाणा कोनी के? ना, पिछाण्या कोनी। मैं काजल का भाई हूँ। संजय का साला? हाँ। तेरी हिम्मत किस तरह होगी मेरे घर नै बड़न की? किसकी परमिशन तै बड़्या है? शर्म ना आई तन्नै, बेशरम। वो बात तो आपकी ठीक सै, पर कम तै कम हाथ ठाण तै पहलां नू तो पूछ लियो, के करण आया हूँ, के नहीं करण आया हूँ, मतलब। तू बड़्या है क्यों? और फिर पूछै सै। तो मैं तो अपनी बात करण खातर आया हूँ जी, कुछ क्या खातर है रे? हमने जिद बातें कोनी करनी। क्यों ना करनी? कोनी करनी। आपने कोनी करनी होंगी, लेकिन मन्ने करनी है। कोनी क्योंकि करनी। मेरी भाण की जिंदगी। कोनी करनी, कोनी करनी। मेरी भाण की जिंदगी का सवाल है, अगर उस खातर मन्ने मरना पड़े तो मरण खातर भी तैयार हूँ, तो लेकिन मैं पीछे ना हटूं। जै तन्नै मरणा ए सै ना, तो किते कुएं झेरे में पड़ के मर जा, म्हारै क्यों सिर होण लाग रह्या सै? आंटी, कोई मैं अपनी जिंदगी तै परेशान कोनी, जो कुआ झेरा देख के मर जांगा। मैं अपनी भाण खातर लड़न लाग रह्या हूँ, अर जब तक मेरी भाण नै इंसाफ नहीं मिलेगा अर उसका घर नहीं बस जाएगा, इतना जा कोनी। के कहण लाग रह्या है? तेरी भाण नै इंसाफ? भूल जा, चाहे तू कितना ही जोर लगा ले अर कित्ते जा ले, आगा तेरा पाछा म्हारा, पैसा में लगा ले, ऊंचाई में लगा ले, इसा काम कर दूंगी। मार भी दिया ना तो टोहण की तो बहुत दूर की बात है, तेरी बास भी कोनी आवैगी। एक बात बताऊं तो आंटी, ये सारी बात कहण में अच्छी लागै, लेकिन रियल लाइफ में ना होया करदी ना। अर एक बात बता दियो आपने, नू कहो ना कितना लड़ लिए, सरकार ने कानून बना रखे हैं, कानून की मदद लूंगा मैं। कानून? हाँ। कानून किन की है? ये फेंको और दबा दो, आवाज भी ना आवेगी। लग गया? कोई बात कोनी। और भी टिकेंगे, समझ जाओ रे। एक बात है। एक कोनी, चार बोल। चार कोनी, एक ए बात कह के जाऊंगा। तम दोनों जो माँ बेटी में यो घमंड आ रहा है ना, यो घमंड माटी में मिलेगा एक दिन। और जीत, जीत म्हारी होवेगी। किमे ना है, भिखारी हो भिखारी, और भिखारियां की ये औकात है। अपनी औकात तै न्यू गिड़गिड़ांदे हांड्या करां, मछली की ढाल फड़फड़ांदे। बात सुणे, थारी नजर में भिखारी होऊंगा, लेकिन मेरी भाण पे पूछ देखिए, मेरी भाण खातर तो राजा हूँ मैं, राजा। लो, उसका जिक्रा भी मत कर मेरे घर नै। गंदी जबान तै अपनी भाण का नाम मत ले बाड़े। अर चल्या जा मेरे घर तै, ना धक्के मार के काढ दूंगी, नास लागै जाके ना डोली कम है। चल्या जा, अर बावड़ के आ भी ना जाइए, इसे इस्यां का यो हाल होना चाहिए। अर आज तो थप्पड़े मारे हैं, अर आगे तो ऐसा सिर में डिठोरा धरूंगी, अक दो टुकड़े हो जाएंगे। इसनै भी बेरा कोनी। मन्नै कितना ए जाला झड़का ले सै। माँ, मैं तन्नै भीतर टोहूँ हूँ, तू रह। के 24 घंटे साफ सफाई कर लागी रह्या करे। देखिए, ये तूड़ी गेरी सै लोगां नै, सारा तूड़ी अर जंगले के ऊपर आ रही सै। बाहर का पोर्शन है माँ यो, इसमें तो आंधी चालेगी तो भी, तूड़ी गेरेंगे तो भी होवेगी गंदगी। बाहर भीतर के पोर्शनां नै तो छोड़, वो देख ना के चाहवे हैं। पहले तो उसका बाप आया था और आज उसका काजल का भाई आया था। अड़े के करण आया था? अड़े के करण आया था? बोले, मेरी भाण नै वो के होया करे इंसाफ, वो दिवाऊंगा। मार के धक्के और इतने मारे सै। हद कर दी माँ इन्नै तो। सवेरे मन्नै भी मिला था वो मोड़ पे, मन्नै तो दिया रैपटा कान कै तलै। मन्नै भी लाल बना दी उसकी थोबड़ी, मार मार के ना थप्पड़। बेशरम तो देखे माँ, पर इन तै तलै तलै डटे ना रह्या। अर किमे ब्योंत ना ब्योंत हो तो बेरा नी के करे। बेटी, वो कोनी करे, करां तो आप ही गए। अर भगवान भी ब्योंत सोच समझ के घालै सै। जब उनका ब्योंत होंदा ना, तो इब नै वो ब्याह बुलवा दे रे, फिर ठीक डाट राख्या गुजारा उनका। माँ, मैं तंग आ गई। उड़ै जाऊँ ना हॉस्पिटल में, तो आगे पावें, रास्ते में पावें, घर तक आण लागे, नहीं तो बेइज्जती हो जाएगी माँ सारे। सुण, करांगे, अर मैं तेरा साथ सूं। इतनी हार मानणिया में कोनी मैं, अर वो काम करवा के मानेंगे ये, जो मेरा मन में सै। माँ, तेरा जो भी मन में है ना, तावला करवा दे, ना इसा ना हो, इन्नै मेरी नौकरी पे खतरा आवे अर उरे पूरे गाम में बेइज्जती हो जा। नौकरी पे? नौकरी पे तो आँच भी कोनी आण दूँ, तू तो खतरे की बात कहवै सै। माँ, डर तो मन्नै साच्चा सै, इब तन्नै बेरा है दाऊं, अगर कोर्ट तक पहुंच गए ना, तो मेरी नौकरी तो जाणी ए जाणी सै। अर वे तो गंदे हैं, उनका खोड़ना तो किमे है नी, हैं? वे मेरे पे हमला जरूर करेंगे। इब वे जबान तै लड़े हैं, तड़के कार्रवाई भी करण बैठ गए तो? तन्ने एक कहावत तो सुनी होगी ना बेटी, पैसा पाको अर तमाशा देखो। पैसे की कमी ए कोनी, खरीद ल्यांगे आपां उनने। माँ, एक हद तक थारी बात साची है। अक पैसा फेंकण तै सारे काम हो जाए, पर कई बार अर कई बंदे इसे टकरा जाया करें माँ, जड़ै पैसा भी काम ना करे। अर अपने केस में जिसा कुछ हो गया, फेर के करांगे? फेर तो पैसा धरा भी रह जाएगा। ना बेटी, यो काम कोनी होण द्यूं। तेरी माँ जिंदा है, इबे मरी कोनी सै। माँ, मैं नू कहूँ, देख, तन्ने आज तक मेरी सारी जिद पूरी करी है, मेरे सारे सपने पूरे करे हैं। आज है ना, इब तो यो ब्याह मेरी जिद बन गया। अर कुकर भी कर, इन सारे का सफाया कर, अर मन्ने नहीं बेरा, मेरा ब्याह करवा उससे। हाँ, हाँ, जो मेरी बेटी ने राजकुमार चुन रख्या, उसे के साथ ब्याह होगा। किस बात की टेंशन है? 1 मिनट में नू हटा दूंगी पत्ता सा। बस माँ, मैं इतना चाहूंगी, तू ये पत्ता साफ तावली कर दे, क्योंकि मेरा ये भड़क करण लाग रही, इरिटेट होगी मैं इनते। अपने काम पे भी ध्यान ना दे पा रही इनकी वजह ते। हळगे बोल हळगे, बित्तां के भी कान सै। और संजय का बेरा नी के हो रहा है, हैं? ना आज हॉस्पिटल आया, ना फोन ठा रहा मेरे। कोई बात ना, ठा लेगा। ताता करके मत खावे, ठंडा खा ले, मुंह कोनी बळेगा। मौसा। भाई। के बात? जमा ए नू सोच ली के तमने कि भाई जो यो रिश्ता है खत्म हो जाए? बेटा, क्यूकर सोच ली अर तन्ने क्यूकर या बात कह दी? इतने बनवारी जीवै है ना, इतने मेरे तन में प्राण है, इतने यो रिश्ता रहेगा, टूटेगा नहीं बेटा। मन्ने तो तू क्यों हिम्मत तोड़ रहा है? के करूँ तो मौसा, एक बात बताओ, मेरे तो सर पे बाप का हाथ कोनी, मैं तो एकला रह रहा हूँ घर में। के करूँ, के ना करूँ, मेरे कुछ समझ में ना आवे। आप तो फिर भी उम्र में भी बड़े हो और मेरे तो फालतू ज्ञान है। इब आप पे कुछ हाथ पल्ले ना लांदे, ना किते आंदे, ना जांदे, ना पूछते। बेटा, एक बात बता। और के कहूँ मैं? तन्ने माड़े कुर्सी पे ही बैठा दिख गया, इसका मतलब मैं हाथ पे हाथ धरे बैठा हूँ। बेटा, मैं न्यू बैठा हूँ, मैं इब भी बाहर तै किते तै आया था, किसे तै फेट के आया था, मन्ने अपनी कार्रवाई चला राखी है। न्यू मत सोचो मैं चुपचाप बैठा हूँ। रही बात एकला रहण की, या बात भूल के भी सपने में भी मत ल्या दिए अक तू एकला है। बेटा, हम रहे तेरे बड्डे, तेरे सिर के ऊपर है। मौसा, जो आप बात कहने लाग रहे हो ना, मेरा घर कुणबा भी खूब कह है अक साथ खड़े हाँ। कहण तो 2 मिनट में कह दे, लेकिन पर टाइम पड़ने पर, जरूरत पड़ने पर कोई साथ ना खड़ा पांदा ना। बेटा, एक बात बता, तू कड़े काफिला के चक्करां में हांडै है, कड़े कार्रवाई के चक्करां में हांडै है। आदमी ने जीतना है ना, अर तो जंग हमेशा अपने बूते पे जीती जाया करे। भीतर तो तू खुद मजबूत बण्या रहेगा ना, अर तो तेरी हार नहीं होगी, ध्यान रखिए। मौसा, तेरी सारी बात सही है, लेकिन वो कह्या करें ना, कई बार ऐसा बना कि जब हम अगला कदम टेकण लाग रहे हैं ना, वो कदम हमारा जीत पर टिका है, लेकिन हम ना टेक पाते, हार जावां हाँ। बेटा, इसे ने भाग कह्या करें, इसे ने किस्मत कह्या करें, इसे ने विधि का विधान कह्या करें, और इसे ने लेख कह्या करें। आदमी ने न्यू बेरा हो, इब तन्ने बेटा देख्या होगा, आजकल दुनिया आध मौत मरे है, इसका एक्सीडेंट में, इसका न्यू, उसका न्यू। एक बात बता बेटा, किसी ने न्यू बेरा पट जाए अक उड़े जाए पाछे एक्सीडेंट होना है तेरा और तू मरेगा, अपने घर तै वो माणस लिकड़ लेगा? नहीं लिकड़े ना। अर तो यही बात आड़े लागू है मेरा बेटा, हमने कती नहीं बेरा। बेटा, गीता में भी कही है, "कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन।" अरे, कर्म के ऊपर आपका अधिकार है, आप कर्म करते रहो, फल की इच्छा क्यों करते हो? वो मालिक बैठा है, तेरे काम के हिसाब तै तन्ने मेहनताना वो अपने आप दे देगा। और रही बात भाई कदम की, किसे ने नहीं बेरा होया करे, आदमी ने तो कोशिश करनी चाहिए, मेहनत करनी चाहिए, कर्म करना चाहिए। के बेरा बेटा, म्हारे आज दुखी दिन सै, तड़के सुखी दिन भी आवैंगे। अरे अच्छा टाइम नहीं रहा, बुरा भी नहीं रहता। मानूं हूँ मौसा, लेकिन जिस हिसाब तै ये रहण लाग रहे हैं ना, एक बात बताओ, मैं अपनी भाण नै आड़े तै ले गया, एक बार भी मौसी का फोन आया हो, संजय ने करया हो कि ना, कि हाँ, कोई मतलब नहीं। बेटा, उनकी अकल पर पत्थर पड़ रहे हैं, उनने वे न्यू सोच रहे हैं अक भाई हर उजली चीज सोना होया करे, लेकिन नहीं, हर उजली चीज सोना नहीं होया करती बेटा। म्हारे घर ने, अरे इतनी संस्कारी बहू, तेरी भाण में कोई भी तो कमी कोन्या। और जिस टाइम पे इसका बात समझ में आ जाएगी ना, सारी बात ठिकाने आ जाएंगी। थोड़ा टाइम जरूर लागेगा। देख, मैं भी तो बैठा हूँ बेटा, कति आराम तै सब्र का घूंट भरे बैठा हूँ। तेरा इबे ब्याह नहीं हो लिया है, तन्ने इबे न्यू नहीं बेरा पट्या है, घर क्यूकर बस्या करे, क्यूकर डट्या करे। मन्ने बेटा सारी अली जली देख राखी सै। अगर मेरा एक भी गलत कदम उठ गया ना, अर ते इस घर में धूमा उठ जाएगा। मन्ने इनका भी घर संभालना, मन्ने अपना भी देखना है, मन्ने ये बुढ़िया का भी जी देखना है। बेटा, कोई भी गलत कदम ना ठाऊं मैं, बहुत समझदार सूं, सहज सहज सारे काम हो जाएंगे। मन्नै कितनी देर हो गई इन्नै, जब मौसी भीतर तै लिकड़ के आई हो, बेटा ठीक सै कि ना सही सै, मन्नै मौसी कोई मोरनी का बाठा थोड़ी मार रखा है। अरे तो सै कड़ै आड़ै, कोई सा भी कोन्या, चिड़िया भी कोन्या मेरे तो न्यारी घर में, सारे इकट्ठे जा रहे हैं, उन्नै तो दिन तीन हो लिए। के बात मौसा, 3 दिन हो गए गए नै, लापता हो रहे हैं के? बेरा ना भाई, मन्नै तो न्यू कह के लिकड़े थे, किसे धाम पे जावां हां, माथा टेक के आवांगे। बता, चले गए तो दिन की दिन आ जाणा चाहिए, उन्नै तीसरा दिन लिकड़या, कित जा रहे हैं भाई, ना फोन मिलता उस छोरे का, के बताऊं। ठीक सै, कोई ना मौसा, और 2 दिन डट के आ जांगा। और मैं तो एक ए बात कहूँगा, अक आ ज्यां तो एक बार बैठ के सुथरी ढाल फेर बतलाई देख लियो। मैं तो हाथ जोड़ के आप तै या विनती करूँ हूँ, अगर जितना होया जा नै इस फैसला नै अगर आड़ै समाधान कर ल्योगे ना, उस बरगी होड़ कोनी। बेटा, हो जाएगा समाधान। कै दिन हो गए, देख ले, या लीला चालती आण लाग रही सै। कै दिन हो गए इस कार्रवाई नै, यो प्रोग्राम चालते नै। देख ले, इब ताईं तो कोई नुकसान बण नहीं लिया है। वो न्यू ना बण रहा, मन माना भाई, कहाणी सुधरती जाण लाग रही हो। के बेरा गाड़ी भाई पटड़ी पर उल्टी आण लाग रही हो। मैं भी इसे बाट में बैठा हूँ। ना सुणा हो ना, अर तो पट दे ही होए लिया करे, लेकिन राम ढील दे रहा ना, तो शायद इसीलिए दे रहा है कि म्हारी या कहाणी सल्ले घल लेगी। चिंता ना करे तू, ध्यान रख अपना। और सुणा तू, के चाल रहा है? किमे कोनी चाल रहा है, सवेरे जाया करूँ कोर्ट में और शाम नै आया करूँ, बस यो ही चाल रहा है। अच्छा, बस मेरा भी यो है, सुबह जाणा, शाम नै आणा, या है चाल रही जिंदगी। बेरा ना जॉब कब लगेगी मेरी तो। लाग जाएगी, टेंशन ना लिया कर। और बता, घर सारे ठीक है? हाँ, कति बढ़िया है। तू बता। बढ़िया। फिर आंटी के करे है? आंटी खाणा ही बणाती होगी, बता के खाणा है? अच्छा, ना, जो बन रहा है वही खा लूंगी। ना, मम्मी पूछे थी कि निशु बता दिए के खाओगी के नहीं, तो मखा मम्मी आ जाए वा, फेर बता दूंगी मैं। अच्छा। हाँ। फिर नू बता, बर्थडे आवे तेरा, फिर पार्टी कित होगी? बाहर चालांगे, मनाली चालांगे। अच्छा, मनाली? हाँ। यो भी सही है। फिर कौन कौन जाएगा? तू और मैं चालांगे बस। ना। नेहा नै कोनी चालां, वा लड़ाईखोरी है। नू मजा थोड़ी आवे दोयां में। यार तन्नै बेरा, उन्हें ले चालांगे, फिर उनके मुंह बणाएंगे कि भाई म्हारे घर तै फोन आ गया, फिर वो जल्दी करेंगे, फिर मजा ना आओ घूमण में। देख, चिंता तो सारे घर आळां नै होए है, और मैं जाऊंगी, मेरे घर के पूछेंगे। या बात तो तू सही कहे, लेकिन फिर वाए बात है ना, आपां के रोज घूमण जावां, कदे कदे जावां हां, और फिर तावलबाजी में के घूमांगे? फिर एक काम कर लेंगे ना, उनके घर में बात करके देख लेंगे, के बेरा कहेंगे। हाँ, यो काम भी सही है। है ना? तू कर लिए बात, मैं तो ना करूँ। अच्छा, सब काम मैं ही करूँ? फिर क्या हो गया तो, तू भी तो उसकी दोस्त ही है। अच्छा, चल वो तो ठीक है, कर लूँगी मैं उसकी मम्मी से बात। और वैसे भी उसकी मम्मी हाँ ए करेगी। मन्नै तो कोनी लागता कि हाँ करेगी, भिड़ते आपां नै और नाटेगी कि के करोगे जाके। पक्का वा ए नखरेली है थोड़ी सी। हाँ, उसका पापा तो ठीक है। हाँ, उसका पापा तो बढ़िया है। मैं जाया करूँ एक आधी बार, जब टाइम लाग जाए ना, जब चली जाया करूँ मैं उनके घर नै। हाँ, तू उरे तो आओ कोनी, उनके जब बड़ी चल जा तू। फिर इब कौन आ रहा है? मेरी आत्मा थोड़ी आ रही है, मैं तो आ रही हूँगी। कै महीना में आई है? अच्छा, मैं इतने महीने में तो आ गई, तू अपने बता, तू कित गायब रहे है? तन्नै बेरा तो है, यो एक काम चाल रहा है मेरा तो। और आज ही फ्री थी। हरामखोर। बोल, बोल, माना मायो। इसका मुंह दे। ये, ये। घणा बोला था ना उस दिन, मर्द, मर्द के थाने आज पाके मर्द। क्यों चले संजय? क्यों चले संजय? कर, कर खरिया संजय, हैं? बता, जा, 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 तो अस्पताल में उसने। अरे मर गया। छोड़ दे माँ, मर जाएगा। बुड्ढे हाड हो रहे इसके। धुंगाला, धुंगाला है। जितना पूछा जा ना, उतना बता दे। संजय कड़े है? हाँ? बोल। क्या तो हॉस्पिटल में ना जाने ना, वो हाल होगा तेरा। क्या चाहो तेरी जिंदगी में? यो कौन सा तरीका था थारा? यो ही तरीका था हमारा। दोनों माँ बेटी आके एकले माणस ने देखा, उसके ऊपर से चढ़ गई। हाय, हाय, आज अबला हो गया यो। वो दिन तो म्हारे घर में जाके उड़े धुंगाल था, जब ना देखी इज्जत बेइज्जती तने। अगन लिखड़िया। हैं? अरे निकल। कुर्ते का तपाड़न लाग रही है जब। कौन तना सारा न पाड़ दूंगी मैं। हाँ। के बात होगी सी? कड़ा संजय। मन्ने के बेरा संजय? और किसने बेरा? कोना? घणे नौटंकी ना करे, ना सारी संजय मेरी को। हाल में नंगा कर देंगे तने। हाल में नंगा कर देंगे। यो जरूर भी कोन पाऊंगे कि मैं तो ठीक से ना। पाड़ के रूंगटे हाथ में दे दूंगी। यो नू कोन माने। हाथ ना लाओ। राम राम बचाइयो रे, रे को आइयो रे, रे देखियो रे, रे मने को बचाइयो। चुप हो जा। किसे ने रुक्का मार ले, कोई कोनी आवे। सारे सांप सूंघे सुते हैं, सांप क्या करना है? नो कोने माने मायो, इसका मुंह दाब ले, जब डटेगा यो। करे रंडा की डाल के एम राम बचाइयो। तो फिर? हाँ, ठीक है। रुक जा। ए माँ। जो बात पूछणा आया, पूछा ना, पड़न दे ना, क्यों मुंह माथा लागे? मन्ने कुछ नहीं बेरा, ना मेरे ते बता के जा रहे वे। ठीक सै। देख ले, कोई कोन्या घर नै। जच्चा तो कोनी कोन्या ना। घुसा, उरे नै आ जा। ना, जच्चा भी तो कोन्या ना थारे दोनों के। जिदे तो यो आड़ा लाग रहा रांडिया, कोई कोनी जिदे तो। ना तो और भी तो बेरा होगा, गए कड़े हैं, मेरा फोन ना ठाता। सिर में ईंट मार। ठा लेगा फिर फोन तेरा वो, फिर ठा लेगा वो फोन। मन्ने के बेरा कित जा रहे वो, धाम का नाम लेके जा रहे थे कि हम सारे घूमण जावां सां। धाम का? हाँ। धाम कौन सा? वो खाटू श्याम की कह रहे थे, 3 दिन हो गए, आए कोन्या ये। मैं भी नंबर पर फोन मिलाऊं सूं, कोन्या मिलता। अपना परिवार ने खाटू श्याम भेजकर तू म्हारे उलाहने ले ले जा सै, क्यों? तो मन्ने के कह दी? तेरा नाथ ला लिए जमा। तो मन्ने के कर दिया? मन्ने तो किसे से कुछ कही भी कोन्या। तुम तो दोनों जनी आके मेरे ऊपर नू, मेरे घर ना आके तुमने मेरे ऊपर हाथ ठा दिया। भीतर तै काढ ले जावां, घणी बकवास करी तो। और संजय आते म्हारे घर आणा चाहिए पहले। ऊपर खड़े हो। हाँ, तो तू जानी हम पूछेगा। आराम तै खड़े हो जा। और जो बात बताई जा ना, पूछी जा, वो साफ साफ बता दे। बोल। मन्ने कत्ती नहीं बेरा, वो 3 दिन हो गए, एक दिन का नाम लेके गए थे। संजय जाए कोन्या नू, और उस गैल तो जमा भी ना जा। तो उसका नंबर कोन्या मिलता, मैं क्यूकर बूझ लूं? तुमने भी मिलाया होगा, ना मिला तो मेरे धोरे क्यूकर मिल जाएगा? तो तेरी सै, तेरी जालसाजी है यार। तो मन्ने 3 दिन हो गए, मैं आड़ा पड़ा एकला काम में दुखी हो रहा, मैं रे रे हो रहा। तू इसे में पड़न जोगा है, और ना तो तेरी नास्ती फोड़ दूंगी। कोन्या यो काम का, ठीक सै, पड़न दे इसने। अरे मर क्या रे? टाइम खराब करे इसका। ये खोसड़े का पैर ले, आगे भी पटेल का नाम करके जाएगी। गंजड़िया, हट, नाज का कुटड़ा। जाली के? तेरी बुआ उरे सै। हाँ, हाँ। हाँ, चली गई चोखा। ठीक सै, नहीं तो बनवारी कह दिया करे सै मन्ने, बनवारी बड़ी कुत्ती चीज सै, देखे तो ना सकदे आड़े हो।